हाँ जी। अरे पछे आपां कांई नाम जी रे भाकरू चुनाव कीकर हारिया, थां तो कहता नी वोट रे ने सरपंच जी तो। रातों रात ही पासो पलट गो। यूं काणू पासो पलट गो? पछे मिनख तो झट फिरे सा। नी, पछे आपणी हवा कहता, थां तो कहता नी हवा है, राजू बा नी कहता आपणी हवा, पछे यूं कीकर कांई फैली? बासा, हवा तो तगड़ी। नी, हवा निकली कीकर? पण यूं देखो के वे जको आपां शीशियां दीन लोगां ने। पाणी वाली? अरे पाणी वाली कठे है वो? जण की? पाणी वाली मंगाई ली थाने, पाणी थोड़ी कियो। अरे थां ई कियो के, अरे थां ई तो कियो के पाणी पाणी, जण मैं कार्टून भेजिया पाणी रा। एन वो कालियो चाटे जो थे च्यवनप्राश रे डब्बा उतार दिया। अरे पछे मैं कियो टाबर होरा ना कई चुणा खाइन पी जण होरा च्यवनप्राश है। तीन तीन आंगलियों खावता के। हाँ। जको वे तो कहे के पछे लारे जावता कहता माने तो फर्जी डुप्लीकेट माल खवाड़ दियो। अरे यार। च्यवनप्राश न हवा बारणो कहता सा। अरे पछे हवा बारणी तो खवाड़नी, च्यवनप्राश खवाड़नी, थां कांई मांगे, नी तो कांई मांगता। यूं वोट दे कोनी, घणे आवता। हाँ। लोग लाखों रुपया खर्च करे, ओरिजिनल माल खवाड़ियो, बाने वोट दे दिया। अरे पछे च्यवनप्राश बदी कांई हो आनंद जी? अरे च्यवनप्राश की बात करो, मैं तो रात रा लोगां फिर दरमियान सोगन खाखान कियो के बान रिजमल बान वोट देवां। बस गया कठे वोट, मैं आई तो कह रियो हूँ। फिर पूरा वार्ड में घर घर जान फिरिया, मैं कियो अपना अटे चटे पण दे कियो माल ताजो है, लोग कूद कूद कियो वोट देवां। नहीं, बस वोट तो एक ही फोड़ी रहे, 88 वोट जाए यार, हम तो 88 वोट डूब मरे जेड़ी बात है। थां कहो के पूरो गांव हेती, कांई गांव हेती थी? गांव हेती हो, पण करा के अपन वार्ड मेंबर जीते जीता के नहीं आया वोट तो। कांई क्या है? कौन है बेर? अरे डोकरी क्यों तड़े यार, डोकरी रो फोन है। पहली बात कर लो, बात कर लो, बात कर लो। मत अटारो। हेलो, हाँ, मैं बोलूँ, हाँ, रीडमल बोलूँ, हाँ, बोल, कांई है, कांई गिरे थारे? हाँ, कुण तंग करे तने? अरे चुनाव हारियो, कोई जमारो थोड़ी हारियो है, थू क्यों टोपी गेली रही है? मांगने वाला रोवता रोए, बापा नहीं रोई। अरे चुनाव में तो हार जीत रहती रहे, बच्चा कांई है। थू बताई चीज मत, मैं कठे हूँ जने मैंने। हाँ, कुण सुबह आया? छो मरता आगा बंदा की जाए, तो दिसोवर गियोड़ा बार अठे है कोनी। थने कहणो वे तो दिसोवर गियोड़ा अठे कोनी। 30 तारीख को अठे कोनी। हाँ, हाँ, ठीक। हाँ। रखो। हाँ, ना दे दीजे बाल जाके बंदे, रो बोगरे ने, कर्मा ने, बापा ने यूं ही रोई। कांई है, थू हाची कहती है, तो छोरा रोल इने कर दियो अबे। देख अबे रही जू, भाग रही जू, काम आए अबे। मिनखां रे पया माथे रे, बस चुनाव लड़िया यूं कोई, यूं हिम्मत हार ने किताक दिन रे, ठीक है, आए जन दे, थू तो ने कीजे एक दिसोवर गियोड़ा पर आए जन मारे कोनी अठे। हाँ, ठीक, थू ही ठंडो कड़ो ध्यान रखे। हाँ, मैं ठीक हूँ। हाँ, अबार थोड़ो कांई है कि, हाँ, हाँ, रखूँ मैं? हाँ, ठीक, ठीक। अरे, डोकरी हो, गुरु जो तळे हो, कड़े रे। कांई केवे? अरे, वे मांगने वाला सड़ा पड़े है, अब कांई किता, कांई खर्चो बैठो, कांई बैठो, माने की समझ में नहीं बैठो। 16 पेटी बैठो। 16 पेटी। हाँ जी। ए कुण है? हाँ, है। देखो नो, देखो नो। आओ, आओ, पधारो, पधारो। पधारो। विराजो। आओ भाई, कुण है रे? बा धोक देऊं। जीवतो रे, जीवतो रे, जीवतो रे। ये तो चाय वाला है, अपन चाय बनावता के? क्या चाय बनावत? कुण बनावत? केड़ी चाय? अरे चाय न बस नमकीन ना, नाश्ता नहीं तो सप्लाई। लो, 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 पानी तो पीवो। पानी पी लो बा। हाँ, बोल। मैं थाने 30 तारीख को हमला ढूकूं। मैं कठे मरगो कांई कठे जको? मैं नी क्यों बा, मरना मैं मर जा जाने पे मारे टाबर ही चाहिए बा। कांई है, बोल, कांई गिरे थारे? गिरे की कोनी बा, मैं कही है कि राजू बना ने ज्ञान जी ने राजू भाई देव ने आया कियो के बा तो चुनाव लड़े, चाय पानी देने कैंप में चाय पानी दिया आपरे। मने तो ठा है कोनी भाई, राम जाने कांई दिया कि नहीं, कांई हो दिया वो? चा तो एज बनावता, लावता तो छोरा हसा। बनाई? पर चा तो एज बनावता, बनाई कांई? छोरा ही जा। मैं तो एक दिन आने, एक दिन देख, पछे नहीं देख। मैं झूठ बोलूं ज्ञान जी, मंदिर में चढ़ जाऊं, रीड बा, ईमानदारी बात है, मैं कोई मारे कोई राम कह रही, मारे नहीं कहणो, मेरे के हराम पैकेट रखूं बनावो तो। कितना कांई है मने बता। एफआईआर ये देख लो। मारे नी चाहिए बाप जी, मारे तो। अरे रुक, रुक, रुक। अरे रुको, थाने दिराऊं भाई, यूं भाई। रिडमल जी सरपंच। अरे बड़ा क्यों मने भूंडो लगो? अबे क्यों सरपंच लिखे इनमान? मैं तो सरपंच तो हूँ कोनी, सरपंच कोई वहां लिखियो? बाप जी, मैं तो अबे सरपंच, मैं तो मारे वाते सरपंच थे ही जो। ग्राम पंचायत भाखरू। हाँ। चाय रा 33,470, कॉफी रा 21,040, नमकीन बालाजी री 995 रुपया, पानी री बोतल 1640 रुपया, पार्ले बिस्कुट रा 485 रुपया। ने कुरकुरा कुण खाया हो? कुरकुरा ये टंडन ने टाबर है। कुण है कुरकुरा? टाबर आवता झंडिया ले लेन, जण पछे वाने टाबरा ने दे देन। ये ज्ञान जी क्यों जन दिया आप बागरे? दिया? पर दिया टाबरा ने, टाबर घणे जे बोलिया है ना। अने सिगरेट रा डंडा 3240 रुपया, सिगरेट रा डंडा। Cigarette, cigarette. क्यों कोई बीड़िया कांई बळगी, बीड़िया कोनी, बीड़िया कट गई? मांगी जको मैं तो देखो सा, मैं तो देखो कि बाप जी गरीब आदमी। कयो बना, बीड़िया कट गया बस, सिगरेट। लोग पीवता बीड़ी, अब सिगरेट लिख दी, अब कांई कर सकते, देखो तो ही। रेणु बार सुबह मैं के घरों जाऊं और घरे जाऊं, सुबह 6 बजते ही घर नी जाऊं, पहली थाने कने घरे जाऊं बापजी, पछे दूजो काम करूं, पहली थाने करूं। के घरे जाऊं ने तो केवे के जो के बारे गियोड़ा, तिरुपति गियोड़ा। बाप में देखो म्हारे टाबर नैना। देख भाई, मांगण वाला मने करे सड़ा पाड़े आणू था, मैं रामा धर्मी कह रियो हूँ, उन दिन 29 तारीख को देखो दवाई ले पाणी लाओ, मैं दवाई म्हारे कांई तबीयत म्हारी ठीक कोनी, ठीक है नी, मने कांई दमा री शिकायत रेगी, हा नेरो चढ़े, ने कांई नाम जी रे पेट में खलबलो रेगो और मने डॉक्टर साहब मैं बीमार हूँ, आदमी हूँ जो एक बार आन बैठो, क्यों म्हारा सड़ा पाड़ो, आज जन थाने पैसा दे दूँ, मैं तो को वास्तव में दवाई लूँ, रामा धर्मी झूठ बोलूँ कोनी। मैं गरीब आदमी हूँ बापजी, रुल जाऊँ, म्हारे दूध वाला, चाय वाला, देखो म्हारे लारे तड़ा पाड़े, म्हारे दुकान में देखो, वो मिनख रा बेड़ा भरी जाए, मैं किने किने जवाब अरे मैं देऊँ, मने देख, म्हारी तबीयत, म्हारो मत रो नहीं, मैं राजू बन्ना ने केवणो, मैं चाय दे। अरे ज्ञान जी, मने पैसा दिलाओ यार। अरे पैसा दिरावां थाणा धोळा पाणी, एक नंबर धोळा दूध रा पाणी, ये नहीं यार, म्हारे चाय पत्ती वाला, शक्कर वाला, म्हारे दूध वाला रोज तड़ा पाड़े, मैं किने किने जवाब देऊँ यार? अरे धोळा दूध रा पैसा नहीं राखां, दिराय देवां। थे क्यों दूध हो तो ज्ञान जी, राजू बन्ना। अबे थे बाबा क्यों म्हारे पछे बीचे मार बोलो? भाई रे। ए, यूं रोई है, बापा ने यूं रोई है तो। मैं तो म्हारे जी री पड़ी ने, एने भाई री पड़ी। अरे, छेजा को मत करो, ये नहीं यार, मानता आपने, माने बताओ। अरे, बन्ना के बीपी वाली गोली दो, डोकरा ने। म्हारी तबीयत सही कोनी भाई, देख। देखो, घणो मत दिखा। मने बापजी, मने तारीख बता दो, इन तारीख दे, मैं इन तारीख हैंग आई, हैंग आई, हैंग आई। मने गोली लेवण दे, देख, म्हारी तबीयत सही कोनी। यूं करो, मुकेश भाई, 31 फरवरी ने आ जाओ, हिसाब कर दूं पूरो। 31 फरवरी ने क्या जो को कर दे? हाँ, कर दे, कर दे। पूरो कर दूंगा सा। देखो, रिन में म्हारा टाबर ने ना रुल जा ला, हमें दर्द बात है। पहले उन्हें गाड़ी भेजोड़ी है, अरे तू कोई एकलो थोड़ी मांगे, तो दुनिया पाया मांगे रे बड़ा, कांई रों रों करे है यूं। अरे जो बापजी, म्हारे दुकान धंधो में लोग बेवण दे कोनी, मन दुकान में मत है, मने तो राजू बन्ना हो ज्ञान जी कहीं क्यों बारे कने पै री कमी कोनी, सारो धंधा करे बारे ने सब जण मैं तो दे दी बापजी, मैं के थोड़ा घणा ही दो जण के निवड़ते ही चुनाव जीतते ही पया पया। नहीं, थाने क्यों कुण है पहले तो आप बताओ। टाबर ही कोनी बारे। म्हारे तो टाबर ही कोनी। म्हारे क्या टाबर है? आनो थोड़े कियो वो। थे कहीं कियो कन टाबर बारे रोज पैसे दे। हे भूल गया, मन कोई दूजे बनाए रे, थाने दूजा सरपंच आ थंटा, कितना जीतियोड़ा जो एक एक गांव में 10-10 खड़ा रियोड़ा। कोई दूजे थाने कियो रे, बिन चक्कर में मानके ना आई गया अठे। मां तो आईज कियो सा बात जीतेला चुनाव पया देवाला। तो ही तन ठाणे करा। देवा, 31 फरवरी ने देवा। भाई के बारी पेट है, पेट है मैं चाय दी, पेट है मैं माल दियो। तो नेसो राखो, थाने दिरावां, नेसो राखो। पेट तो सुबह लावा, शाम रे उठ जाओ, क्या नहीं पेटा? पेट है तो तेरे बच्चे आन क्यों बैठता? बडेरा रोता के पेट। मन बडेरा रोवा अठे आन बैठा, थान ठा मुंडो छिपान बैठा मत यूं ही। ने था कोई एक तो मांगो हो कोनी, दुनिया मांगे। ने कितनी तो रिपीट के आगे जान कितना 34,000 तो हम तो ये कहीं है। दे दीजो, है ना, कोई है, आवे जो दे दीजो बाहर। आप हमारे 34,000 थाने ना के, मारे बात है घणा बापजी, मारे टाबर ने ना है। घणा देन भेजा रोवे यार। ए, घणा यार, मार कने जहर खाने 50 रुपया री की है, मुंदे मार कने जहर खाने 50, मरा कहीं, ले जहर खाई के 50 रुपया। मारे और जहर खाऊं नहीं पाया कोई मार कने 50 रुपया हम दे मार कने जहर मायने। अरे बाप, मैं धंधो की के करूं, दुकान में तो मारे चढ़ा पाड़े, कहीं करूं मैं। माने धंधा बंद पड़िया, माई बैठा रोजगार, बेरोजगार योड़ा। अरे अटकी करा योड़ा, कहीं करो। अरे पछे आने बापा ने रोऊं कहीं करूं, चढ़ा पाड़े यार, घरे आवे ने था, ओ ज्ञान जी ने मने ऊंधो हिली लगाया तो खूने, ज्ञान जी। ए खूने यार गुड़ लगाई दियो। क्यों, क्यों मने? अरे क्यों बाहर 20 बीघा जमीन, 20 बीघा में जीरो उबा, 20 बीघा में गहूं उबा। ए हुकोड़ा बढ़िया पानी कोने कहीं बावे। अठे तो माचो एवर चढ़े जको खा हूं यार कागड़ पड़ी है। अरे बापजी, बे दूजोड़ा फाड़े बायोड़ा है, डावा पड़नो बळगा है। एन आधा कई करियो, मैं चुनाव में बिजी रहेगा, 20 दिन जीते लारे हैं खाई। रोजड़ा फोजड़ा घणो बिगाड़ करियो माने। अरे भाई, थारा पया नी खावा कटे। अने सुन, वो तो कोई कुंभ रो मेलो तो है कोनी, जो 12 साल हो तो 5 साल पाछा भेर चुनाव भेर देवा, कई होच करी, 31 फरवरी दे देवा थारा पया। वो तो कोई कुंभ रो मेलो तो है कोनी, जो कोई 12 साल ऊपर जाए, 5 साल भेर चुनाव भेर लेना। देखो बा, 29 तारीख चुनाव उड़ियो, 30 तारीख को मन आज इतना दिन रहेगा थाने घरे फिरू थे घरे मिलो नी। आज मैंने होता, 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 मैं किकर कितो दोरा टाई हूँ, मारो जीव जाने मैं रोटी खाई नी। सुबह को, आज सुबह को मैं टाई नू। तो मां क्या रोटी खाई ली, मां क्या पांच पकवान खावा, मां तो भूखा ही बैठा। ओ मुकेश जी। मार तो खुद री तबीयत कोनी देखे, देख तबीयत ठीक कोनी। बस सर भाई जी चलिया जानी 12 दिन ही, गंगा जी निवड़ गो। अब कहते 25 दिन कराई दिए, लोग गांव वाला लारे पड़िया जड़े पड़िया हो। मैं तो खुद जीव लुकान बैठो बाबूजी करूं कोई मने ठा, थारे दूध धोइन पाए दे, बोलो कि नहीं था बे? अब हाँ, बोलो, बोलो। अरे पया रे कई अठे तो डाडी बनाऊ नहीं। जन बजे, अरे डाडिया बदी माने। डाडिया बदियोड़ी पड़ी है। खुद रे पया को डाडिया बदियोड़ी पड़ी। देखो, मैं तो देखो, थे तो करो, मैं तो देखो, मैं तो लुगी री करा, चाकरी जन रोटी देव माने आखिरी। थाने तो यूं कोनी, माने यूं कोनी हाले। ठीक है नी? माने घरे जाते देव माने बिघन करे, माने टाबर के सर्कस देखण जाओ पापा, सर्कस के पापा खुद सर्कस जेड़ो पड़ियो। अबे देखो, अब जता टाइम दे जाओ, मैं कठे जान देवां। अरे म्हाने जीव रुखाळ बैठा, म्हां को शौक नी बैठा, म्हां तो बीमारी दे गोली दवाई चले, म्हारे तो उन दिन म्हारे तो हाथ चढ़न ढूको, अने म्हारे दमा री शिकायत है, दस्त ने री लागे, करूं कांई पछे। ए लीजो 200 रुपया लो। लो, लो, ए 200 तो लो। सर्कस दिखाओ। वाह। एन 31 फरवरी ने आयन म्हारे कन पइया ले। 31 फरवरी याद राखजो। हिसाब मैं करूं। बोल तो कौन वो? कल आ नी रे एक पंच बाजे पटको डोले स्वाद लेवे सागर रा, नगदा मुदा रे घरे गयो हाग निकल आगर रा, आ मती करजो बाप। अरे थारा भाई मिल जाई, मिल जाई। अरे मैं हिम्मत राख यार, पछे मैं ही तो बैठो, म्हारे में ही तो मांगे, थारे में एकला मंगाई, म्हारे में ही तो लाखों रुपया मांगे लोग पछे। खाइन जाओ जी, ठीक है नी? थारे तेल रा पइया आ जाई 31 फरवरी ने। हाँ, जीवतो रे, जीवतो रे। ठीक है। हाँ, ठीक। 31 फरवरी, 31 फरवरी याद राख। अरे यार, बन्ना कितना कितना कांई माथा कर दिया, इतो कोई बिल रहा कांई यार, इतो बिल रहा कांई। तो सिगरेट तो पीती कोनी सा, सिगरेट। अरे बापा ने यार, देणा किने? आपां तो हिसाब। ए, 200 रुपये लार छूट जाई। छूट गया लार पछे। वाह। टेंशन लो मत लाल, सब शेयर कर आगलो चुनाव आ जाए, चिंता ही मत करो। अबे म्हारे कन कोई पइया कोनी है। अरे चुनाव भले लड़नो हाल तक तो। टेंट वाळो क्यों तो उनाळो? ओ क्यों भेर क्यों टेंट कोई फोन आयोड़ो को टेंट वाळो क्यों टेंट? क्यों टेंट वाळो बोलतो गान जी? टेंट वाळो तो बढ़िया वाळो लगायो सा, टेंट तो। नहीं, और कोई म्हारे ब्याव आ जाओ बढ़िया लगायो टेंट। अरे मैं के थोड़ा छोको देख देने होरो बैठे लोग कैंप में। राम राम सा, आओ। कौन है रे भाई? आओ, आओ। ओ, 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 चलो सा। टेंट वाळा भाई सा थे। टेंट वाळा भाई सा। ओ, ओ, सब। आओ भाई साहब। जीवतो रे, जीवतो रे, बोल, किकर आवणो रियो? अरे हुकम, आपणे केबिन में आपणो टेंट लगायो सा। काणो टेंट लगायो? कोई बाहर हो कोई माणो? बाहर होनी सब कांई करे सा, पतना नातना बीड़ियां सिगरेटां में नेके सा गोलू नोलू। कांई आनंद जी कुण है, अने हमारा कुण है? अरे टेंट वाळा है, तो टेंट में ठेकेदार, काम तो लेबर करती है, थोड़ी करती है, तो मुंडो लेने आगे पइया लेने। नहीं, काणा पइया, केड़ा पइया? कितो बिल बण्यो थाने? और बाबूजी, ओ देखो न, बिल देखो न, 12,000 रो बिल बण्यो है आपणे। 1.5 लाख रो काणो, एड़ो कोई पछ कोई नहीं। पण आपणे के पांच-छह कैंप आगे गांव में। अरे इतना कैंप रो क्यों कुण थान, थां कांई क्यों उठे आपणे? दोड़ी बात मत करो, मार मुंडा के। दोड़ी बात करो, थां कांई क्यों थाने पइया नहीं लगे, काणे पइया दूं? अने बापा लोग कांई। मैं तो गरीब आदमी हूँ सा। वो टेंट वाळा भाई साहब, थाने मैं इशारो करियो नी उन दिन। अरे करियो। अरे यार, मैं 12 दिन था तो मार, कांई नाम नहीं रहा, कोई हदर भी कर दी कांई म्हारी थां। अरे पतना धोळे लगाया छोर, मैं क्यों पतना धोळे लगाया? अरे कोई ब्याव थोड़ी हो रे उठे, चुनाव हो। दरिया बिछाए रे तो बाहर देता, डनलप रख। गांव वाले बैठे करते आजकल। अब थाई तो बैठे आंगणे बचे कहीं। चुनाव हार गया बैठा, नहीं तो आपां बेवां कांई, आपां तो खुद ही धरती हूं 6 फुट ऊंचा बेवां। पण अब करां कांई, हार गया जणे बैठा। पड़गो, पड़गो। वो तो एक रात में पाछो पलटगो जणी बात थी। हाँ ना, हमजो, हौल हमजो, म्हारे कने तो बार पइया कोनी भाई, देख, हाची बात है, म्हारे कने पइया कोनी। ए भाई, क्या हुण लेणी बात? हाँ सर। मैं तारीख लिख दूं, 31 फरवरी ने आजो, हिसाब कर देवां। 31 फरवरी याद राखजे, 31 फरवरी। एन ओमती अमावस आवेला। चार पतना गम्या जी को सर। अरे गम्या ने बार आए तो बाहर दे गम्या। अठे तो पूरा जमारो गमगो जको ठाए कोनी, थारा चार पतना नहीं रोवे। और री बात है सर, टेंट रे बागा कर दिया मोटा मोटा। रे कई बागा रही। सिलाई कराओ सब पाछी। सिलाई करो पाछी। सिलाई करो। देखो, ए, उंदी बात माने नहीं कहनी। थाने क्या वीडियो में अगर वीडियो में खड्डा कर दिया दरिया ने, तो फात दरिया दूजी लाओ, तैयार करो। ए, अठे माने नहीं कहणो। और बाजू में पतना गम्या जो काई करूं मैं? पतना गम्या दूजी लाओ। रो, रो, थाने मायता नहीं रो। मैं तो रो, मारे जीव ने रो। मैं चुनाव हारू रो, थाने दिखे ही कोनी, थाने पतना री पड़ी है। और बाबूजी, आपने 25 तारीख को लगाया मैं तो। लगाई रे यार, दुनिया रे लगाए, मारे कोई एकले रे लगाए कई रे। कोई मारे पाणी दुकान अलग है थारी। मारी नन्ना टाबर है, थोड़ो घणो बाबूजी। अरे बजे टाबर है तो बजे धंधो करियो तो थारे कने जोर आवणो चाहिए। मारे पाणी आ कई। हिम्मत राखो। तो सा कमान तो खाणो ही पड़ी सा। 31 तारीख। 31 तारीख ना ले जीजे। बाबूजी थोड़ा घणा तो करो बाबूजी। की कोनी बाहर, कोई कोनी। मैं तो खुद जहर खाऊं ने 50 रुपया ले तो ले, ए, 50 रुपया की, ए, 50 रुपया। अरे दे दूं, थारे पे नहीं खाऊं, दे दूं, जाबरो, दे दूं, दे दूं। अरे दे दूं। और की करी करना, थोड़ा करो बाबूजी। राम राम रेडमल बा। हाँ, राम राम बोल। मारे साहब एक चार गाड़ियां रुपया बाकी रेड़ा सा। केड़ी गाड़ियां भाई थारे? चार गाड़ियां लगाई सा बतान चुनाव में। काई की गाड़ी है वो बताओ ने? की लगी? बनान पूछो सा, चार गाड़ी लगाई, बनाई क्यों मार रेडमल बार चुनाव खड़ा रियोड़ा सरपंच, अब जो चार गाड़ी लगाई तो मार कटे गांव खाली तेल भरावता ही। अरे रोता फिरता दूसरे का यार, ठंडा ही कोनी दूजोड़े कैंप में रोता फिरता। हाँ, गाड़ी तो मैं भल्ला कनु पड़ी देख तो। गाड़ी भल्ला कनु। अरे भल्ला कने, अरे रुक जा, मारी बात सुन। मैं देख क्यों मारे यहाँ क्यों? ए, हम लेन बैठा लेना होता। हाँ, देख, अरे, वो तो वोट इटे हो जना तो कैंप में बैठा था, वोट इटे से की कराया। इन्हें चारों ड्राइवर ना ले गए सा। अने हेड पंप कने बैठ ऊभी दो गाड़ियां तो मैं दो बड़ा देखी। कोई पया टका नहीं देना इने। अरे ज्ञान जी ने पूछो। कोई पया टका नहीं है ने। बेईमान काम करो सा, इन गाड़ियां पूरो बेईमानी वालो काम है सब। सब हम ले लाए लान बोर्ड नका तो मैं मारी आंखें कोई फुटोड़ी गई। सा भाखरू अंगाव पीछे सा 100 चक्कर काटी। कोई 100 चक्कर काटी नहीं, तू तो मोगल काटी रही। फोन आवती तैयारी है सा। तो काम करो, काम तो नहीं। जन बचे। प्रचार प्रचार करना। बा थारा पया है तो दे, मन दे दीजिए, वोट आए जन भेड़ दे दूं थारा पया, होच मत कर। 31 फरवरी ने, ठीक है? भाई, यूं मत करो, सा पया ठाणे करो। अरे, बोड़ा मार करने दे, जहर खाऊं ना, पछे रिपीट की हमती ले, एने कांई करी पछे? नहीं, नहीं, ये तो रहने दो। जण पछे। रहने मत बाहर काढो। जण पछे यार। अरे यार, कितो कांई देवाळो कर दियो थां? देवाळो 15-16 लाख रो, कांई कियो? पर यार, इतो घणो कांई रखो? मैं तो मना घणो करे, बना ने ज्ञान जी, ए टिकिया। अरे ज्ञान जी, करियो कांई हो थां, यूं कांई देवाळो करे, थां मने उन दिन कांई कियो? हाँ? देखियो, जीते जणे कई करोड़ों रो काम आवे, स्कॉर्पियो आए नी करी। ये धोड़ी अठे तो माचर मान बैठा, कांई स्कॉर्पियो आई? हाँ, राम राम भाई, कुण है? ओळख्यो कोनी? पाली आयो सा अखबार वाळो। लो, पाणी पियो। पाली आयो अखबार वाळो, क्यों? हाँ। पाणी पियो। क्यों? आपणे वे अखबार विज्ञापन छाप्योड़ा था सा। केड़ा विज्ञापन? चुनाव रे टाइम में। केड़ा? छपाया सा, छपाया। मैं तो देख्या ही कोनी यार। अरे आया सा, विज्ञापन तो आया। ठेको आने दियो मैं। हाँ। कने तो अखबार ही नहीं पहुंचता। अरे मैं तो पढ़ियोड़ो कोनी, मैं तो देख्यो कोनी, केड़ा विज्ञापन? ये देखो अखबार, विज्ञापन छप्योड़ा मायने। 6 जनवरी ने कई देवता। अबे तो अखबार छप्या है, कुण देखे? एने देखनो कोई बोर्ड देखे यार, थां गेली बातां करो। अने ए मांगने वाळा कुण आए तो जेताने वाळा ही, पालियों कांई बात है यार, ठेठे। हेड ऑफिस पालियों आवे। पाली है। जब आपां जेताने वाळा ने दे देवां। मैं तो पढ़ियोड़ो कोनी, बता कांई यार भाई, देख। 4.5 लाख रो बिल है। जेताने वाळा जाणे, अपन आवे कोनी अपन कने। तो ए पालियों कांई बात बळिया ठेठे ठे। पाली वे कह दियो सा, ए ली जाए बिल। हाँ, तो आपां जेताने वाळा जाणे, या जाणे, बीच में कोण पंचायती है, कुण करे? साहब, पाली पधारे आप, बिल्कुल, बिल्कुल। स्वागत है, चाय पाणी लेवो आप। 31 फरवरी ने आपरो पेमेंट थाने कर देवां। ठीक है ना? 31 फरवरी ने? 31 फरवरी ने आप याद है, 31 फरवरी। सोमवती अमावस। सोमवती अमावस है। हाँ, मारो नंबर, नंबर लिख लीजो, ठीक है नी? अरे थाने गोता खावणे री जरूरत कोनी, जाओ। एड्रेस ही दे दो सा। अरे एड्रेस तो हाँ, अपनो टीवचंद सन ऑफ टायरचंद, गांव हैंडल भाई पेंडल डंडा, रिंग रोड जेतारण। हाँ, बागरू कने। बागरू कने। ठीक है नी? टाइम पेमेंट पहुंचेगा। आज होची मत कर। कोई टीम ने आवण जरूरत तो कोई जरूरत कोनी। अरे यार, टीम पे थोड़े पे दे जना ले जाना, टीम मान जण पछे। कोई मान, टीम पे थोड़ी ले जाना यार। रेट में ले जाना, टीम की बात करो यार। अरे बाबूजी, मारे अबे देख, मारे डॉक्टर साहब रो ना देड़ो के घणो बोलणो नी। देख, मैं ए दवाई लेऊं, ए री दवाई लेऊं। खाता नंबर लिख दो राजू। खाता नंबर बता दे दीजो। थे जीते या नहीं जीते, ये तो थाणा कर्मां रा खेल है। म्हां तो म्हाणी कोशिश पूरी कर। अरे करी रहा हो यार, थां जाओ थां। आ टीम है के भाई विज्ञापन छापणो, छाप दियो। आजे, आजे थाने। कोनी, आपरो कसूर कोनी सा, भाई आजे। अरे बाबूजी, मारे कर्मां ने जोवां, म्हां तो थारा कसूर कोनी। हाँ, मारे तो देख खुद देवे गोली लेन टाइम पास करां। ठीक है, आजे थाने भाई। आजे, आपरो माहित पड़ो है, बढ़िया, आप छापियो ने, आपरो माहित पड़ो है। हाँ, सही है। ठीक सर, राम राम जना। राम राम। मने जूत री आइडिया आवे, थारे जूत ही जूत ठोकूं, चोरा दोनूं रे। अरे पण नहीं, तने, था, पासो पलट नहीं, पासो पलटगो कीकर, मने आप बताओ, मारे आखिर समझ में नहीं। मैं तो आप रहने फिरियो। अरे हंडे तो अबे भरो नहीं। हाँ, हंडे तो अबे हो नहीं। ओ रिडमल बा, हाँ। अने खरी बात कह दूं, हाँ। नाराज रो, गांव में अपनी पैठ कोनी जण वोट नहीं आयो। अरे पैठ हो तो थां काई कियो के थारी पैठ है ने 56 गोम है। दोस्तों नमस्कार, आपको हमारा ये कार्यक्रम कैसा लगा? इस कार्यक्रम, इस वीडियो के बारे में अपनी कोई राय हो, वो राय जरूर दें। और एक बात मैं और स्पष्ट करना चाहूँगा कि ये वीडियो किसी व्यक्ति विशेष पर नहीं है और हमारी किसी के प्रति कोई दुर्भावना नहीं है। ये हमारे दर्शकों के एक मनोरंजन के लिए केवल मात्र ये वीडियो बनाया गया और किसी व्यक्ति विशेष को यदि हमारे इस वीडियो से कोई उसकी भावना को ठेस पहुँचती है तो मैं आईबी खान मेरी टीम के साथ तमाम दर्शकों से एक बार फिर हाथ जोड़कर माफ़ी चाहता हूँ। आप हमारे इस कार्यक्रम में यदि आपको त्रुटि नजर आई हो, यदि किसी के मन में कोई ठेस पहुंची हो तो मैं माफ़ी चाहता हूं। और हमारा ये वीडियो आपको कैसा लगा इसके बारे में अपनी राय नीचे दिए गए मेरे इस यूट्यूब के कमेंट बॉक्स में जरूर टिप्पणी करें और हो सके तो मेरे इस वीडियो को लाइक करें और अधिक से अधिक शेयर करें और मेरे इस जेतारण न्यूज़ यूट्यूब चैनल को जरूर सब्सक्राइब करें। और बताना चाहूँगा कि ये जो कहानी थी ये कैलाश पन्नू द्वारा प्रायोजित थी। धन्यवाद। देखते रहिए जेतारण का सबसे बड़ा जेतारण न्यूज़ यूट्यूब चैनल। धन्यवाद।